कांदी रे लुए कड़क बोझा, कांदी रे लुए कड़क बोझा, तोला गजब अगरों मेड़े के ओदा काया सदाफूल। तोर लाली लहर के लहंगा, तोर कौड़ी नगर के बिंदिया, सिरी पाटन के मंझोली, मंझोली मा नींद आगे रे। 22 साल के कैरियर हो गए अपन छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला, तो वो समय एल्बम के दौर रहिस, लेकिन अभी फिल्म लगातार कंटिन्यू बनते आथे, लेकिन कोई भी फिल्म ऐसे जेन ज़्यादा हिट नहीं हो पाथे। तो आप अतना दिन से अगर देखत हो तो का कुछ लगत हे कि हमारे इंडस्ट्री ला का कुछ मेहनत करे, कौन सा दिशा में जाना चाहिए? साउथ के पिक्चर है, मुंबई के पिक्चर है, यूपी बिहार के पिक्चर है, ओखर का कॉपी करके अगर आप दिखाओ तो हमर मौलिकता का रही, वो तो खत्म ही हो गए है। तो का मतलब फिर इसने, मोला नहीं लगे कि इसने काम कोई, पैसा कमाना है तो कमाओ, तो किसे भी कमा सकते हो, लेकिन अपन चीज ला आप प्रमोट नहीं करत हो, का मतलब फिर? छत्तीसगढ़ी से तो मोला, लैंग्वेज से मोला बहुत प्यार है। और मैं बहुत लकी हूँ कि मैं बहुत अच्छे अच्छे गाना मोला मिलिस हे। चिरैया ला के गोटी मारो भाजी फूल, तोरे चढ़ती जवानी के दिन हो, चिरैया ला के गोटी मारो। नमस्कार, जय जोहार। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में एक खास मेहमान, जिन ला आप मन ह एल्बम के दौर पे देखत आत हो, और वो दौर रहिस हे जब नवा नवा एल्बम बने और एकदम संगीतमयी हो जाए छत्तीसगढ़ी बोली भाखा के जो फिल्म रहे, कर्णप्रिय रहे, और वैसनहा दौर आज के दौर पे देखे बर नहीं मिला। मैं बात करत हूँ 1996 और 2000 के बात करत हूँ, तो वो दौर में सर ह के नाम जो एल्बम के दौर से बनत आए हे और आज वो का कुछ करत हे, वो सारा चीज़ हमन जाने बर सर के पास में आए हन। तो सर के नाम मैं बताना चाहत हूँ, हरीश वट्टी। तो ये सर ला आप मन फेस वाइज से जानत हो, लेकिन नाम ला नहीं जानत रहे हो। तो कतको संगवारी मन जेन मन नहीं जानत रहिस, ओमन ला सब चीज़ पूरा डिटेल बताए बर मैं आए हूँ। तो सबले पहले हमर मेहमान के स्वागत करथन। हरीश सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। आप मन के भी बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद कि अतका समय बाद मोला याद करे हो अउ अतका समय निकाल के आप मन आए हो। अभी मैं दिल्ली पब्लिक स्कूल रायपुर में एज ए डांस टीचर काम करत हूँ। अउ एल्बम के जो काम है तो फिलहाल मैं अभी नहीं करत हूँ, क्योंकि दोनों के जो तालमेल है, टाइम तो लगथे, तो मैं थोड़ा मैनेज नहीं कर पावत हूँ। तो एकर से संगवारी हो, जैसे कि मैं शुरुआत में बताए बर आप मन ला भुला गए कि कौन कौन से एल्बम में काम करे, जेन सुपर डुपर हिट आप मन ओला बनाए हो, पसंद करे हो, वो गीत मन ला मैं आप मन ला एक स्क्रीन के माध्यम से दिखाना चाहत हूँ। कौन से गीत हे, फिर आप मन देखहू ना, तो आप मन ला बिल्कुल याद आ जाही। और सॉन्ग ला तो हमन चला नहीं सकन, पर कुछ गाना है जेन ला सर के मुख से सुनना चाहबो, एक बार फिर से याद करना चाहबो, बिल्कुल आगे, तो आप मन बने रहो। सबसे पहले हमन आपसे जानना चाहबो कि आप मन जब एल्बम के दौर पे आए या एल्बम में आप ला काम करना है, ऐसे टाइप के जब ख्याल आइस हे या फिर पहली बार आपकी एंट्री होइस हे, तो वो कब रहिस हे? तो ऐसने तो मैं कभी सोचे नहीं रहे हूँ कि मैं छत्तीसगढ़ी एल्बम में काम करहूँ। कार कि हमर जो बैकग्राउंड है वो तो छत्तीसगढ़ के नहीं रहिस हे। हमन तो मीन्स मोर बर्थ जैसे भोपाल के, हमन महाराष्ट्रियन हन। पर यहाँ आए के बाद में हमर जो दीदी है, दोनों दीदी मन लोक रंग अर्जुंदा में कार्यक्रम देत रहिस हे। तो ओखर माध्यम से हमर प्रेम भैया से, प्रेम चंद्राकर जी से हमर मुलाकात होइस। फिर फैमिलियर हमन हवन। तो भैया के द्वारा हमला भैया बोले रहिस कि हरीश, एक एल्बम के काम हमन शुरू करबोन, ते इंटरेस्टेड हरस का? मैं बोला, हाँ भैया, आपके साथ तो हम कर ही लेंगे। तो वैसने करके पहली मोर भैया के साथ में काम रहिस। सबसे पहली है प्रेम सर के ओखर प्रोडक्शन में काम। हाँ, हाँ, तो मैं तो बहुत लकी हूँ कि अतका गुणी गुणवान व्यक्ति, अतका नॉलेजेबल, ओकर बहुत नॉलेज है। पहली मोर गाना में ओखर साथ में मैं काम करे हूँ। और एक गाना रहिस हे कांदी रे लुए कड़क बोझा। तो आप मन ये गाना तो सुने होहू, और जितना पुराना मोर संगवारी साथी मन, दर्शक मन हे, उन ये गाना तो बहुत पसंद करे रहिस हे। जब ये अपना अंचल में आए रहिस हे, पहली गाना मोर। जी। सर, हमन दर्शक के लिए दो लाइन सुनना चाहबो। जरूर, जरूर। तो ये पहली बताना चाहूँ कि पहली मोर गाना रहिस हे प्रेम भैया के, ये गाना रहिस हे, अउ मोर साथ में मोर को एक्ट्रेस रहिस हे सरिता साहू। तो अभी तो वो दीदी दुर्ग में है, वो भी काम करथे, अभी करतेच हे। अउ मैं तो गाना इसने रहिस हे, कांदी रे लुए कड़क बोझा, कांदी रे लुए कड़क बोझा, तोला गजब अगरों मेड़े के ओदा काया सदाफूल। तोर लाली लहर के लहंगा, तोड़ कौड़ी नगर के बिंदिया, सिरी पाटन के मंझोली, मंझोली मा नींद आगे रे। क्या बात, क्या बात। संगवारी हो, जतका झन मन आप मन देखत हव, वो मन ला जरूर वो दौर, वो समय याद आ गिस होही। और अभी भी वो गाना यूट्यूब में है ना सर? हाँ। तो आप मन जाके फिर से एक बार देख सकत हव, लेकिन आप मन इंटरव्यू में कंटिन्यू बने रहो, बहुत सुघर सुघर जानकारी अपन ला मिलही एमा। तो सर से हमन जानना चाहबो, ये तो पहली गीत रहिस हे, ओखर बाद कैसे शुरुआत होइस कि आगे अउ आप ला कंटिन्यू गीत मिलते गिस हे, और ये एल्बम जब आइस हवय, त कतना लोगन पसंद करिस हे जब शुरू में आइस तो? हाँ, तो पहली मोर यही गाना रहिस हे एल्बम अपना अंचल। जी। अपना अंचल के जतका एपिसोड बनते गिस, बनते गिस, एक साल तक, यानी इसने हो गे रहिस हे। हमन तो सुने रहेन कि रामायण जब चलत रहिस हे, तो कैसे लोग सब अपन काम ला छोड़ के, घर द्वार ये सब बंद करके टीवी के सामने, वैसने हाल अपना अंचल के रहिस हे। जैसने 5 बजे पूरा रोड सुन्ना, जी। कोई, सब काम बंद, सिर्फ सारे जितने भी लोग थे, सब सिर्फ ओमन अपना अंचल देखें। एक मिनट रोकना चाहूँ सर, ये अपना अंचल के बारे में कतको दर्शक मन शायद नहीं जानही या अभी के दौर पे, तो थोड़ा सा ओकर बारे में बताते हो आप। ये अपना अंचल जो है, दूरदर्शन रायपुर से प्रसारित होत रहिस हे। जी। अउ एकर डायरेक्टर भी प्रेम चंद्राकर भैया रहिस हे। जी। तो ओ समय हम पहली एल्बम जेन छत्तीसगढ़ के प्रोफेशनल जो एल्बम काम करइया मन के, जी। अपना अंचल रहिस हे। अउ एमे लोकल जैसे कलाकार हे, मैं रहे हूँ, बंटी चंद्राकर रहिस हे, अउ रहिस हे एक वीणा करके रहिस हे, दो तीन गजेंद्र कुंभलकर, इसने करके तीन चार झन हमन रहिन हे। जी। अउ बहुत लोकप्रिय होइस हे, बोरा भर भर के जी, चिट्ठी पाती। चिट्ठी पत्री आत रहिस हे। वो समय के दौर ही चिट्ठी पाती। हाँ, चिट्ठी पाती के। अउ जो बेस्ट चिट्ठी होत रहिस हे, ओला हमन पढ़ के भी सुनात रहेन। जी। आप मन कंटिन्यू एल्बम करते रहे हो, लेकिन फिर से अभी कुछ साल से आप मन अभी नहीं दिखत हो, तो का कारण है, कहाँ हो अभी आप, दर्शक मन? तो पहली तो छत्तीसगढ़ में शुरुआत होइस हे एल्बम से, एल्बम के दौर चलिस हे। कतको एल्बम मैं खुद, मैं बताना चाहूँ दर्शक मन ला कि मैं अभी तक 350 लगभग एल्बम कर चुके हूँ। जी। मोर जानकारी में भाई लिखे हे मोर पास में 350, अउ रिकॉर्ड में। रिकॉर्ड में है मोर। जी। अउ ओखर से ज़्यादा तो कतको के मैं भूल भी चुके हूँ, मोला याद नहीं है, जी। सुरता नहीं है ओखर। जी। तो वो जो दौर रहिस हे एल्बम के, फिर बाद में धीरे धीरे जो डायरेक्टर मन रहिस हे वो थोड़ा फिर प्रोफेशनली फिल्मों की तरफ वो चले गए। जी। बट इसने होथे ना कि वो फिर पिक्चर बनाना है तो वो आर्टिस्ट जो करे रहिस हे पुराना जी। या अउ किसी लैंग्वेज के हीरो ओला लेके काम करबोन तो ज़्यादा हिट हो जाही। जी। तो इसने करके तो मतलब चेंजेस करे बर सोचे ल धरथे। हाँ, हाँ, एक जो, तो ये मोर अपन एक्सपीरियंस है, हो सकथे। सर, एक वो जब आप एल्बम के दौर रहिस हे, एल्बम आप करत रहे हो कंटिन्यू और एक फेमस चेहरा बन चुके रहे हो, तो वो समय आप ला फिल्म के ऑफर आए रहिस का? हाँ, हाँ, फिल्म के तो तीन चार फिल्म के मोर पास ऑफर आए रहिस हे, बट ओतका मोला उस समय इतना इम्पोर्टेंस नहीं लगत रहिस हे कि हाँ भाई, एक मैं फुल फिल्म करे हूँ, जी। अउ परदेसी होगे नाम है ओखर, जी। अउ तो ओमे रहिस हे मोर को एक्ट्रेस रहिस हे, वो फिल्म सिनेमा हॉल में आए रहिस? आए रहिस हे, यहाँ धमतरी में भी लगी रहिस हे, रायपुर में भी लगी रहिस हे, पर उतना अच्छा मीन्स ओखर पाठ कथा वगैरह नहीं रहिस हे, तो फिर भी ठीक ठाक चलिस हे वो। मतलब एक पहला फिल्म वही रहिस हे? हाँ, मोर पहली फिल्म वही रहिस हे, ओकर बाद तो फिर मैं नहीं कर पाया ज़्यादा। सर, हमन आपसे अब एक चीज़ अउ जानना चाहबो, पढ़ाई लिखाई के बारे में। आप मन पढ़ाई लिखाई कहाँ करे हो, शिक्षा दीक्षा आप मन के कहाँ रहिस हे? हाँ, मैं तो मोर, जैसे बॉर्न मोर भोपाल के है, जी। और मोर एजुकेशन जो है सब छत्तीसगढ़ रायपुर के ही है। जी। तो मैं दुर्गा कॉलेज से मैं एमए करे हूँ पॉलिटिकल साइंस में, ओखर बाद में खैरागढ़ यूनिवर्सिटी से मैंने अपना कथक में मैं करे हूँ, जी। डिग्री करे हूँ, और अभी मोर पीएचडी के वर्क चलत है। जी। तो ओकर में। सर, अभी जैसे आप मन बताए, एल्बम आप ला लगभग 300 के आसपास आप मन एल्बम करे हो, तो जब एल्बम आप करत रहे हो, वो समय एक बात होथे ना, रोजी रोटी के बात होथे, तो रोजी रोटी आप ला ओतका मिलत रहिस हे कि नहीं मिलत रहिस हे? कि अभी के डेट पे कई झन के जो कलाकार है, वो मन ह थोड़ा सा कहीं ना कहीं दयनीय स्थिति में है, कहा जाए तो छत्तीसगढ़ लेवल उतना ग्रो नहीं करे, तो वो दौर कैसना रहिस हे, वो समय में बड़े रोजी पानी मिल सकत रहिस कि नहीं मिल सकत रहिस? जब शुरुआत हो रहिस हे एल्बम की, तो उस समय तो हमन रोजी रोटी के बारे में कम सोचत। हाँ, जी। ख्याल ही नहीं आत रहिस हे कि भाई आज मैं काम करूँ तो मोला अतका पैसा मिली, अइसने नहीं रहिस हे। जी। वो समय रहिस हे कि आज मोला ये एल्बम करना है, ये गाना करना है, जी। ओकर कॉस्ट्यूम जुगाड़ करना है, हाँ मोला नया का देना है, का मोला प्रिपरेशन करना है, ये रहिस हे। और जतका मिल जात रहिस हे, जैसे स्टार्टिंग में मैं आप ला बताऊँ कि 200 रुपये भी मिलत रहिस हे हमन मन ला, 300 रुपये मिलत रहिस हे, ओकर बाद फिर 500 रुपये होइस हे। जी। ओ समय तो हमन बैचलर रहेन। जी। उतना उतना फर्क नहीं। हाँ, खर्च भी नहीं रहिस हे हमर मन के ज्यादा। जी। पर अब जब शादी हो गए है, परिवार आ गए है, तो एक रिस्पॉन्सिबिलिटी रहिथे ना। जी। तो फिर एकमुश्त चाहिए कि हर महीना इतना मुझे मिलना है, तो मेरा घर परिवार। तो एकर सेती फिर मैं अपन कर लेंव कि भाई नहीं, ये तो मेरे हो गए, मोर शौक हो गए, अब मोला अपन परिवार ला देखना है, घर चलाना है। जी। तो कोई इनकम ऑफ सोर्स, एकर सेती मैं काम ला। मतलब एक दौर रहिस हे जेन समय में सर ला एक ख्वाहिश रहिस हे कि वो कुछ करे छत्तीसगढ़ के लिए करके, और ओकर बाद जब एक फैमिली बनथे तो फिर फैमिली ला भी चलाना और फैमिली ला एक नया दिशा देना भी जरूरी रहिथे। बिल्कुल, बिल्कुल। तो ओकर वजह से सर के रुझान जो रहिस हे तो अलग दिशा में चले गए, लेकिन आज भी दर्शक मन खूब ओला सोशल मीडिया में ढूंढथे और जो अभी इंटरव्यू के दौरान से जब आही तो बहुत कुछ जाने के कोशिश, मतलब मिलही ओमन ला सर ला। तो संगवारी हो, अभी हमन ह सर से एक आध गीत सुनना चाहबो, अउ फिर से जो ओकर फेवरेट गीत हे, जेन ला हमेशा कहीं जावत हे या फिर ऑफ कैमरा गुनगुनाए के कोशिश करे सर। कौन से गीत हे सर? हिंदी, छत्तीसगढ़ी? कोई भी चलही सर, आपके जो दिल से। हाँ, हाँ। एक गीत मोला बड़ अच्छा लगथे। ऐसा तो बहुत सारे गाने हैं, पर हिंदी का गाना एक मैं सुनाना चाहूँगा और मुझे अच्छा लगता ही है। जी। तो वो यशुदास जी का है और वो सदमा मूवी का सॉन्ग है। जी। वो मैं दो लाइन सुनाता हूँ आपको। सुरमई अखियों में नन्हा मुन्ना एक सपना दे जा रे। सुरमई अखियों में नन्हा मुन्ना एक सपना दे जा रे। निंदिया की उड़ती पाखी रे, अखियों में आ जा साथी रे। रारी रारुम, रारी रुम, रारी रारुम, रारी रुम। क्या बात, क्या बात। सर, अब हम जानना चाहबो, जब आप मन एल्बम के दौर में काम करत रहे, तो वो समय आपके फेवरेट, मतलब, या फिर आप कंटिन्यू काखर साथ में अधिकतर एल्बम करत रहे, जो फीमेल कलाकार हे वो? सबसे ज़्यादा मोर जो गाना रहिस हे, पल्लवी विश्वकर्मा हो गए हे, चांदनी हो गए हे, मोना सेन के साथ बहुत काम करे हूँ। मोना सेन के साथ मैं बहुत कंफर्टेबल काम कर चुके हूँ, काबर कि वो बहुत सुलझे आर्टिस्ट हे, वो अभी भी वो काम करथे चे। अउ रहिस हे पल्लवी विश्वकर्मा रहिस हे, रेखा रहिस हे, रेखा करके, अब आजकल तो ओमन पता नहीं, नहीं है, इंडस्ट्री में नहीं है, पर बहुत अच्छा ओकर मन के काम। अगर प्रोडक्शन हाउस के बात करी तो कौन से प्रोडक्शन हाउस हे जेमा आप मन अधिक काम करे हो? ये लक्ष्मण मन के, लक्ष्मण भैया मन के रहिस हे। ओकर मन के प्रोडक्शन बहुत अच्छा है और वो प्रेम भैया के तो बहुत ही अच्छा प्रोडक्शन रहिस हे, काम करे में बहुत मजा आत रहिस हे। ग्रुप ओकर मन के बहुत अच्छा है। और आकाश के अभी काम चलत है, अच्छा, हाँ। सर, जैसे आप कलाकारी के क्षेत्र में आए हो, आपके गॉडफादर जैसे कि आप बतात हो कि नहीं है, देख के आप सब सीखे हो, तो जब कोई भी एल्बम आप ला मिला, ये काम करना है, इस टाइप के करना है, तो कैसे आपके तैयारी रहा है और का कुछ उत्सुकता रहा है आपके मन में? उत्सुकता तो मोर, गाना सुनते साथ मोला लगत रहिस हे, काश जल्दी जल्दी हो। जी। मोला छत्तीसगढ़ी से तो मोला लैंग्वेज से मोला बहुत प्यार है। अउ मैं बहुत लकी हूँ कि मैं बहुत अच्छे अच्छे गाना मोला मिलिस हे। अउ जैसे प्रेम चंद्राकर भैया है, तो ओ मन जिसमें मिथिलेश भैया हो गए, भूपेंद्र भैया हो गए, ए मन मोर, मीन्स ओ मन ला देख के ओखर मन के जो बात है बताए के कि भाई यहाँ पे इसने करना है, वो जो रास्ता दिखाइस हे, ओमन हमन करत रहेन, वैसने। मतलब कहीं ना कहीं एक गॉडफादर मान ही सकते हो आप मन ह कि अच्छा दिशा में समझाए बर एक कलाकार ला कैसना काम करना है, सारा चीज निखर के ओकर कला दिखे और लोगन ओला पसंद करे। तो ये बात रहिस हे एल्बम के। हमन अगर बात करी अभी के फिल्म इंडस्ट्री, अगर देखा जाए तो 20 साल, 22 साल के कैरियर हो गए अपन छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला। तो वो समय एल्बम के दौर रहिस, लेकिन अभी फिल्म लगातार कंटिन्यू बनते आत हे, लेकिन कोई भी फिल्म ऐसे जेन ज़्यादा हिट नहीं हो पाते। तो आप अतना दिन से अगर देखत हो तो का कुछ लगत हे कि हमर इंडस्ट्री ला का कुछ मेहनत करे, कौन सा दिशा में जाना चाहिए? मैं तो यही बोलहूँ कि देखिए, सब चीज़ हे हमर छत्तीसगढ़ में, का चीज़ नहीं है, सब चीज़ है। बस आप मन ला जेन डायरेक्टर है, जेन आर्टिस्ट मन है, दोहन करना आना चाहिए कि कैसे ओ मन ला ओ चीज़ ला बाहर निकाल के ओला आर्टिस्टिक तरीके से ओला परोसा जाए, ताकि दर्शक ओ मन ला अतका प्यार दे, सुपरहिट ओकर फिल्म ला करे। आप कोई भी चीज़ के, आप जैसे साउथ के पिक्चर है, मुंबई के पिक्चर है, यूपी बिहार के पिक्चर है, ओकर का आप कॉपी करके अगर आप दिखाओ तो हमर मौलिकता का रही, वो तो खत्म ही हो गए है। तो का मतलब फिर इसने मोला नहीं लगे कि इसने काम कोई, पैसा कमाना है तो कमाओ, तो किसे भी कमा सकते हो, लेकिन अपन चीज ला आप प्रमोट नहीं करत हो, का मतलब फिर? सर के कहना सही बात है कि अगर कोई काम करत हो तो वोला एक नवा एंगल से और दर्शक तक सही पहुंच सके, ताकि ओकर जो पैसा वसूल बोलथे ना, पैसा वसूल हो सके, तब कहीं हमर इंडस्ट्री आगे ग्रो हो सकत है। और जो नवा कलाकार है, जेकर टैलेंट है, वोला कहीं ना कहीं प्रोत्साहन की जरूरत है, आगे बढ़ाए की जरूरत है, निखारे की जरूरत है। तो वो बूता अगर करही तो छत्तीसगढ़ वाकई में ग्रो करही। संगवारी हो, अब हमन जानना चाहबो थोड़ा फैमिली के बारे में जानथन सर। मोर पेरेंट्स तो अभी नहीं हैं और अभी फिलहाल मोर दो ठन लइका हे, दोनों लड़का हे अउ वाइफ, तो हम चार झन रहिथन। छोटा परिवार, सुखी परिवार वैसने। मतलब हम दो हमारे दो। हम दो हमारे दो। हाँ जी, हाँ जी। सर, अभी अउ कोई फिल्म या फिर एल्बम के आप मन के पास में कोई कॉल आए हे, जेला आप मन फिर से वापसी करना चाहो, ऐसे कुछ प्लान बना? हाँ, देखो, कॉल तो मोर पास आत रहिथे, पर पहली मैं गाना सुनता हूँ और फिर ओकर बाद में बोलता हूँ कि हाँ, नहीं भाई, हाँ, मोला करना है कि नहीं करना है। पर इसने कोई अभी मोला गाना मिले नहीं है कि लगे मन से कि नहीं यार बाप, मैं अपना टाइम निकाल के मैं जाऊँ और मैं काम करूँ और मैं करहूँ। अभी तिलक भाई, तिलक राजा नाम है मोर एक दोस्त, शायद जानत हो आप मन। ओकर भी कॉल आए रहिस, बहुत अच्छा गाना निकाल कर रखे है, पर वो शेड्यूल अभी जमत नहीं है। तो जब भी जमही तो जरूर हम काम करबन। बिल्कुल। तो संगवारी हो, दर्शक हो, आप मन बर एक खुशखबरी है, सर बताई दे कि वो गाना अगर फाइनल हो गया, समय मिल गया, तो बिल्कुल आप मन ला एक नवा एल्बम देखे बर मिलही। तो संगवारी हो, ये रहिसे हरीश सर, जेखर से हमन गोठ बात करेन, बहुत कुछ जाने के कोशिश करेन, और आप मन ला जरूर ये वीडियो अच्छा लगही। तो आप मन अभी तक सब्सक्राइब अगर नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लो, वीडियो ला लाइक करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। और कुछ अगर बात आपके मन में होही तो बिल्कुल कमेंट्स के माध्यम से आप मन लिख दू, सर के पास फिर से आके हमन आपके कमेंट्स ला पढ़ के बताबो और फिर नया सवाल करबो। सर, जाते जाते दर्शक मन ला एक आध गीत सुना दो और कुछ, अतका दिन बाद आप दिखत हो, चैनल मन में आत हो, तो कोई संदेश होही दर्शक मन बर, जतका मया दुलार आप मन के लिए बना के रखे हे, वो मन ला कोई संदेश? आप मन के बहुत बहुत आभार मैं व्यक्त करत हूँ चैनल के, जेन मोर इंटरव्यू ले हे, अउ दर्शक मन के भी मैं आभार व्यक्त करत हूँ। अतना साल के हो गए, ओखर बाद भी आज मोला जहाँ भी मिलथे मनखे मन, जेन मन देखे हैं मोला, बहुत प्यार देथे। तो इसने तो मोर काम हे, जेकर बदला मोला आज प्यार मिलत हे। अउ आने वाले जनरेशन से मैं यही कहूँ, बोलहूँ कि आप जेन भी आप काम चुनत हो, मन लगा के करो, मौलिकता के साथ करो, अपन ईमानदारी के साथ करो, जरूर आप मन ला सक्सेस मिलही। जी, जाते जाते एक और गीत, छत्तीसगढ़ी गीत सुना दो। छत्तीसगढ़ी गीत सुना दो। ठन सुनावत हूँ। मोरेच गाना है, मिथिलेश भैया के है, मिथिलेश भैया के, तो ये सुनावत हूँ। चिरैया ला के गोठिया आप मन के है। जी, जी, जी। ठीक है। चिरैया ला के गोटी मारेंव भाजी फूल, तोरे चढ़ती जवानी के दिन हो, चिरैया ला के गोटी मारेंव। चिरैया ला के गोटी मारेंव भाजी फूल, तोरे चढ़ती जवानी के दिन हो, चिरैया ला के गोटी मारेंव। चिरैया ला के गोटी मारेंव भाजी फूल, तोरे चढ़ती जवानी के दिन हो, चिरैया ला के गोटी मारेंव। धन्यवाद सर। तो संगवारी हो, आज के लिए बस अतके, और आप मन देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद सर। बहुत बहुत धन्यवाद आप सबका। Thank you.